15 साल से बागान कमात हो, तो बागान कमात रहो तो ठीक है, घर चालत रहे, राशन पानी सब देत रहे। मुनि सब ये आंसू सिर्फ दुख का नहीं है, ये आंसू भूख का है, मजबूरी का है। एक समय था जब इस बगान में हर सुबह सीटी बजती थी और जिंदगी चल पड़ती थी। आज से ना सीटी बजती है, ना जिंदगी के कदम चलते हैं। चाय की पत्तियां अभी भी पेड़ों पर हैं, लेकिन उन्हें तोड़ने वाले हाथ भूखा बैठा है। ये है एक बंद पड़ा छोटे से बगान, जहां रोजी के साथ उम्मीद भी थम गई है। एखान तो का बागान बंद हुए से एखान से तीनों टाइम आगे तो बागान खुला रहे, खात रही। एखान तो जे अवस्था में हुई जाए जे एक टाइम कर खाना भी मिले मुश्किल हो जाए। सुबह मन लेकिन आप तीनों टाइम कर तो पका भेल, सांझ घर ले भी तो लगी छो, बिहान घर एक बार पकैला, तानी तानी उखे खाइला, सुबह मन ले भी 12 बजे ले रख देला, मार भात खैला, आलू भरता खैल, साग तेन मन खैल। अब बाजार करे के लिए भी तो पैसा लगी, पैसा मन भी नहीं होते जे हम छुआ पुता के भी अच्छा से अच्छा खाना खिया, मार भात मन खियाए के कोनो नियर रखो थी। एखन हमार बटे तो एखन ले भी कोई है भी नहीं आहन कि तोहर का अवस्था चलो थे, भूखे आहा कि दुखे आहा कह के भी एखन ले पूछे के लिए कोई नहीं आवेन कि तोर छुआ पुता के का खिया थी, कैसे रखो थी, वो भी पूछे के लिए कोई नहीं आवे ना। घर में खाना कहाँ से आवत है? कामई ला हिने हुने काने काने कमाती, कौन कने हिने बेलतोला बटे काम होल हुने, एक दिन काम होल होल, 2 दिन काम नहीं होल, बांध हो जल। 250 लानी ला उकर में चाउर किनी, 2 केजी 3 केजी चाउर किनी के राखीला, और 1-2 ठो आलू कर सब्जी किनी उखे भात बनाए के खैला और भरता मन बनाए के छुआ पुता के भी खिया थी। बागान बंद होए कर कारण सबसे बड़ा कारण का है? बागान बंद होए कर कारण तो आप कंपनी तो हम इनके कोनो नहीं बताला, कहला कि 1-15 एकड़ पूरे तालाब ढुके के कहला शुक्रवार का दिन में हम इनके ठाइक के सिग्नेचर ले लाए, बागान में भी ठाइक के ले लाए, जे कहला कि बागान बिचवाए दो थी तुनी सिग्नेचर मार दवा कही कहला। हमें तो थोड़े जानो थी कि तालाब लेकिन कर रहा है, और हम इनको जैसे कहला उसने सिग्नेचर मन मार दिली। बोले सिग्नेचर मारे कर बाद में तो संचार कर दिन में वाला संचार में 6 दिन कर एकला पेमेंट ढुका दिला, तो कहला कि अभी 15 कर में पूरा पेमेंट दी कही कहला। तो हम इन भी आशा रहे जे हाँ हम इन कामा बोले अभी 15 में पूरा तालाब ढुके कही के, तो जो जे दिन कहला कि पूरा तालाब दी कहला से दिन कंपनी में संचार शुक्रवार का दिन में ताला संचार का दिन में ताला फेंक रहे, शुक्रवार दिन ताला मन मार के भाग दिला रही घेरी, 3-4 दिन तालाब टंका कोनो नहीं दिला। 3-4 दिन काम गेली हल सुनली बागान में जे कंपनी ताला मार के भाग दे के कहली हल, कहलाइन होले ताला लगाई दे फैक्ट्री के कहलाइन होले, तो भर बागान से निकल के मीटिंग जाए रही तो कोई कोई नहीं रहला, अब ताला मार दिए हैं सब बाबू मन साहब मन सब चल जा है। बागान खुल जाए तो अच्छा से हमार ताला तनख्वाह जितना देना पाना है ठीक से दो, यह चाहिए हमिन तो जैसे कि हमार छुआ पुता कर भविष्य भी अच्छा बनो, काम आप लिख हमिन बागान में एक मजदूर करीला ताकि हमार एक आशा रहेला। हमार तो कोनो जगह कोनो नौकरी ना खे जे हमिन तो बागान सहारा जियो थी जे हमार छुआ पुता के भी बागान कमाए के कोनो नियर पढ़ुआ लिखा घर में पेट भी पोसो कह के आप कंपनी दे लेन ठीक से नहीं करी हो तो हम इनका नियर छुआ पुता के भी ठीक से भविष्य भी बनाए पारो। मेन तो हमार खाए भी एक से बढ़कर हमार छुआ पुता का भविष्य है, एखान हमिन छुआ पुता के पढ़ुआ नहीं लिखुआ बोलो हमार छुआ पुता का भी तो भविष्य जे खाए के देखो पेकला हल भी तो नहीं होते। इनके सरकार से है जे हम तो कोनो नियर अच्छा से बागान बिचवाए के कोनो अच्छा से हमार डेवलप कर दो, जे हमार देना पाना भी है पहले कर बहुत देना पाना भी है, बढ़ती पैसा मन साल छुट्टी पैसा मन हमार कोनो नहीं मिले, जैसे छाता तिरपाली मन कोनो नहीं मिले हमार, वो सब हम नहीं मांगो थी, खाली हमार जैसे कि बागान का अच्छा से अच्छा तालाब भी दो, इतने चाहिए हमें। रात घरे जे फैक्ट्री में काम करन से मन के मैनेजर को कहला कि जितना भी चाय पत्ती है सके आई रात भर में काट के सिरावा चाय बनावा, चाय बनाए के पैकिंग उकिंग कर के उके चालान लिखबो, चालान लिख के शनिवार का दिन में तोहर पेमेंट हुई फुल पेमेंट। ये बात होला घरे जे मन फैक्ट्री में काम करत रहन महिला मन वो मन सारा रात काम करलन, सारा रात काम करे कर कारण जे चा बनलाक पैकिंग होलाक और जे आगे कर महिला कचरा वाला चा मन रहे से मन के भी वाश कर कुरा के वो मन के भी पैकिंग कर कुरा के चालान भिजवा दिलन। चालान भिजवा कर बाद में रात घरे 5 बजे नोटिस टांगलान और 5 बजे फैक्ट्री के ताला मारलान। ओके तो हमें के भी मालूम नहीं है। लेकिन जब सुबह होला शनिवार का दिन हमें काम जागले रेडी होली खाना उना खाए के हो सब लेबार से गाड़ी मेन बागान से खबर आला कि फैक्ट्री ताला मार के मैनेजर भाग दिला। ता हमें तो सब अपन अपन सोच में पड़ गई कि ऐसे काले होला, अचानक तो ऐसे नहीं हुई कि हमें का दोष कर लीजिए कंपनी जो हमार फैक्ट्री के ताला मार दिलाक, बागान बंद कर दिलाक। हमें तो 12 दिन काम करते रही लेकिन 6 दिन का पेमेंट देते रहे, फिर भी हमें मालिक के ऊपर आवाज़ नहीं उठा रही। जे मान में आवत रहे से करत रहे, लेकिन हमें चुपचाप से काम करते रहे। 6 दिन का रही तालाब में हमें अपन रोजी रोटी गुजारा करत रही। दुख तकलीफ में भी वही पैसा कोनो लगे बचाए के हमें 2 बीरो लागिन राखत रही। मालिक के हमें कोनो आवाज़ नहीं उठाए के भी हमार बागान के अचानक बंद करलक और वो चल गया कि हमें के बीच रास्ता में लाइन के मालिक को छोड़ दिला कि जे 15 ही हमार पेमेंट पावे के रहे से दिन ही ओसन कर दिला। लेकिन एखान हमार बागान में इतना को पेमेंट दी हुआ है जे हमें के एखान तो लोग पूरा कर नहीं बाढ़ती बाई छे, साल छुट्टी बाई छे। फिर हमें के बानास भी ठीक से नहीं दिल। बीते साल हमें के बानास दिलाक 833 बानास दिलाक और हमार जे 3 गो ड्यू तालाब रहे वो तालाब पे फिर मिला मिलू के 6000 5000 इतने होला। उकार में परिवार का सब कर लाइन कपड़ा लता के वही पैसा है। फिर वही पैसा के बचा ली कोनो ले के पूरा के और ओकरे से छुआ मन लागिन पूजा धाजा घूमे लागिन पैसा कौड़ी दिली। अब वो बात हो गया बीत गया। अब इस साल तो हमें ये बानास देता कि नहीं देता ये तो हम भी नहीं जानो थी। आते नाखे ओके तो मालिक करे, मालिक अच्छा दो छिटवे, अच्छा अच्छा काम करवे, मिनियर छिटवे, तब तो बागान सार पावे दवाई पावे तब तो पाते दे, बिना सार दवाई से तो पाते नहीं दे। वो गाछ है के भाले लेकिन उके लगिन भी तो दवाई बीरो लगी उको तो बीमारी होल। आप बिना कोनो कारले वो पाते गल खोजी होल तो नहीं हुई। कम दाम में दवाई लाने और दवाई वह दवाई के छिटवे वो दवाई से पाते हो ही नहीं, पोका मोरे नहीं। दुनिया का जंगल नीचे नीचे भी तो सफा करके लगी तब नारे हवा पावे तब तो पाते आवी। तो खर्चा ही नहीं करते रहे तो पाते पावी कैसे। वो देते रहे लेबर के दोष तो और बागान तुरतुरी चाय बागान में पाते ही ना खे, ऐसे में बागान चला के मैं नहीं सकती। जब हमार बागान बंद हो गया कह के हमें के बिहाने खबर मिल लाग से यार हमें हमार अपन सेंट्रल नेता के फोन कर ले कि एलसी में कागज फेंकत हमें मीटिंग कर लागिन तो एलसी आबा के बताला खबर हमें के दिला घरे तारीख सारीख सब बताए दिला इतना तारीख के तोहर मीटिंग हुई के। तो हमें यहाँ से तीनों पार्टी जाए रही गाड़ी में, टीएमसी वाला बीजेपी वाला हमें सीपीएम पार्टी। तो 9 तारीख मीटिंग रहे, 9 तारीख गए एलसी। तो एलसी में हमार मालिक नहीं बैठला, मैनेजर नहीं मिला। तो वो है कारण से हमें जे हमार कहे रहे एलसी का मैनेजर के कि हमें हमार तुरतुरी चाय बागान में हमें ये हमार जे मालिक है कि अलीपुर द्वारका, अलीपुर डिस्ट्रिक्ट द्वारका हमार जे मालिक है से मालिक के हमें हमार तुरतुरी चाय बागान में दोबारा कदम रखे नहीं। हमार के दोसर मालिक लगी जे हमार बागान के अच्छा से चले, हर लेबर का दुख तकलीफ के जानी से हमें के लेबर एथी साहब लगी एथी मालिक लगी। हमें यह बात के कहली और वहाँ से निकल दिली कि हमार लागिन अच्छा मालिक लगी, ऐसे मालिक से हमें दिन कटाई नहीं सकब, हमार परिवार चला के नहीं सकब। हमें के बहुत समस्या में डाल दी, इतना इतना तो पेमेंट बाकी के रहे। फिर हमें के कोनो नहीं दिल ऊपरे से कोनो चपाल छाता तिरपाल जिसने हमार घर रिपेयरिंग में नहीं होल बरसात के समय में, जालना दूरा सब टूटल फाटल है वो भी नहीं होल। फिर हमार हॉस्पिटल में एम्बुलेंस नाखे दवाई नाखे सीख नहीं होल, ये सब बात मन के हमें एलसी में जाके बता ली। तो ऐसे में तो हमार बागान अच्छा नहीं चली और नहीं भी चलो से हमें के जे मालिक को सुविधा दे अच्छा से लेबर कर तकलीफ के देखी सुनी जानी हर तकलीफ में साथ दी उसे मालिक हमें के लगी के बताए के आली हमें वहाँ से। चाय बागान बंद होकर कारण से एखन आदमी मान बाहरा जाए खोलता जे बाहरा जाए वाला मन के जे एजेंट मान होल वो मान बेला फुसला के लेकबान और उन्हें बेचे भी सकें। और फिर हमारे गांव में रात घड़ी चोरी चपाट भी हो सकें। कोई कोई घरे डेगची बासन आंगना में पड़ाल रहेल, सुइत देन गारू छिगरी मन रहेल, उ मन के चोरा कर साइकिल मन है बाहरे रहेल, उ मन सोचबान चोर मन। तो दामनपुर बगान गाड़ी में काम करे जात हन आवत हन, काम करके 1 से 2 दिन काम होल, जायन कारेन और आवेन। और कोई कोई तो काठी उठी काट कुटवा के बिक्री करत हन, कोई कोई नदी जाके मछली लेके आवत हन और बिक्री करत हन, और अपन 1 टाइम 2 टाइम कर खाना कर व्यवस्था करत हन। और कोई कोई तो घास फूस काट के भी बिक्री करत हन, जेकर घरे काम मन के दिन के घर काठी उठी फारत हन और अपन घर कर लगिन खाना कर जुगाड़ करत हन। एलसी में मीटिंग नहीं होई, फैसला नहीं होई, तब तक तो मैं लेबर के कोनो सलाह दे नहीं सकत है। ठीक है, वो मालिक लेखे हमें के मालिक नहीं लागी कि ई मालिक हमार दुख दर्द के नहीं समझेल, ऐसे मालिक हमार बागान के चला नहीं पारी। से लागिन मैं कहत हो कि यदि ई बागान बेचे तो हमें के अच्छा मालिक लागी जे हमार दुख तकलीफ के समझी सोची। जब बागान बंद हो जाता है तो सिर्फ फैक्ट्री का गेट बंद नहीं होता, बंद हो जाती है रोजी, बंद हो जाती है बच्चों की मुस्कान और खाली हो जाता है घर का चूल्हा। ये है तुरतुरी चाय बागान की कहानी, एक कहानी जो सिर्फ चाय की नहीं ज़िंदगी की है। और ये सिर्फ एक बागान की कहानी नहीं है, ये लगभग बहुत सारे बागानों की यही कहानी है। चाय के प्याले के लिए हम सब कहते हैं एक और दो, पर क्या उन मज़दूरों के लिए जो उस प्याले में मिठास भरते हैं उनकी आवाज़ हम तक सुनाई नहीं देगी, या ये चीख सिर्फ खामोशी बनकर रह जाएगी? सवाल है आपसे।